सुणै के? सुणै के? हाँ। मेरा टिफिन पैक कर दे, मैं इतने नहा धो लूँ, ऑफिस खातर लेट होण लाग रहा। मैं इबे सुत्ती उठी हूँ, मेरे बस की कोना। तेरी भाभी ने कह दे, our new करिए, एक कप चाय का और मंगवा दिए। तेरा दिमाग खराब हो रहा है? ये भाभी चाय बना के ल्यावैगी तेरे खातर, जिब तू चाय पियोगी और जिब तू उठेगी। तो और कौन ल्याके देगा? उन्नै थोड़े काम सै, थोड़ा के काम उसनै? अरे सारा ए काम वा करै है। के करे है वा? बाहर का वा करै, घेर का वा करै, डांगरां का वा करै। फिर करे है ते? घर का काम वो भी ना होंदा तेरे? ना, मेरे पे ना होंदा। क्यों ना होंदा? कोना होंदा। तू कोन खांदी तू? ए है। खाऊं तो अपने बाप की कमाई खाऊं हूँ। ये उल्टे जवाब। मेरे बाप ने उस दिन खोल करी थी, म्हारी छोरी काम कोना करे। और मन्ने भी कही थी, मैं अपनी मर्जी का काम करूंगी। इतना दहेज दे रख्या है ना, वो देखण खातर कोना दे रख्या थारे ते। बरतो हो मेरे बाप की कमाई ने। ब्याह तै पहले सब ये बात कहा करै, अक म्हारी छोरी नू ना करै, म्हारी छोरी नू ना करै। तो फिर ब्याह तै पहले ओटनी जरूरी थी के? ब्याह पाछै सब करै हैं और करणा पड़ेगा। सब करती होंगी, मैं कोना करूँ। क्यों ना करै तू? अपने माँ बाप के घर में राणियां की ढाल रही हूँ, आड़ै नौकरानी बनन कोना आ रही, ज्यादा कोना करूँ। एक उसका पहनावा देख, अनपढ़ गवार है वा, और एक मन्ने देख। चुप हो। मैं काम करूंगी के? मेरी भाभी के खिलाफ एक आवाज और नहीं सुनूंगा। हाँ, हाँ, तू तो भाभी के खिलाफ क्यों सुनेगा? के लागे है तेरी भाभी? भाभी है, कुछ और है। आवाज ना नीची करके। आवाज नीची क्यों करूं मैं? उडाणी ए बतला ले। कड़े हाथ ना रखी मैं आओ कितना। तो ये कौन सी बात, मेरी भाभी के बारे में कुछ नहीं, के लागे वा तेरी? भाभी है, कुछ और है। जबान ने संभाल के बोल। आंगली नीचे करके बात कर। और हाथ ठाण की तो गलती ते ही मत सोचिए। थाने में पड़े पां पिटेगा और समझ में बात नहीं आओगी, साबत कुणबा भीतर पाओगा। ठीक सै, एक काम कर, तू टिफिन पैक कर दे। यो रहा पड़्या, एक कप चाय का बनवा दे, रोटी उस पे पैक करवा, मैं कोना दूं रोटी पैक करके, जा सै आड़े तै। रोटी की तो भाभी तभी ना कहूँ, मैं तो भूखा ही चला। हाँ जा, कैंटीन में खा लिए। अरे एसी में रहने वाली छोरी ने रसोई में काम करके दूंगी, इनके बाप की नौकर हूँ मैं। आए रिया, तन्ने कती भी शर्म ना आई? वो गुल्लू बेचारा भूखा चला गया ऑफिस में, आज तो रोटी कोनी पो सकती तू उस खातर। पहला तो ना अपनी औकात में होकर मेरे ते बात कर। क्या तो औकात में, तू के लाग रही है? तू के लाग रही फिर? अरे की गुल्लू की तन्ने इतनी टेंशन क्यों है? लोग मेरा है वो, अक तेरा बना लिया तन्ने। तमीज में रह के बात कर। तो तू लोग तो तेरा ही रहेगा वो। तो तू भी तमीज में रह के बात कर। अरे इतनी अगर लोग की धौंस जमावै है ना, तो दो टूक दे दिया कर बेचारे ने शांति तै। ए सवेरे जा है लिकड़ के, सांझ ने आके बड़ै है, किस आस में? अक मेरी लुगाई घरां पावेगी, मेरी सेवा पानी करेगी, तेरा ब्याह करे का फायदा के उसकी गेल फिर? टाडा मन्ना, अरे आड़े ज्ञान देने की जरूरत ना, वो भी मेरे कमरे में बड़ के। तू भी ऊंची आवाज में बात ना करे। ठीक है। छोटी बहू सै। अरे रहेगी रोटियां की, वो काम मेरा है, मैं उसने रोटी दूं हूँ कि नहीं देती? तू अपने लोग ने तो आड़े के तो मारण खातर आई है बुआ, रोटी तो देनी पड़ेगी, कम से कम अपने खसम का कर ले, औरां का किमे नहीं कर सकती तो। मैं तो किसे का भी ना करूं, तू करे है ना सबका। मैं तो सबका करूं, मन्ने दिखा मेरा परिवार है, करना पड़ेगा। बस तो फिर जा उसका भी कर ले। मेरे तो क्या ना सुनाना रही है तू, तू लाग के रही है मेरे ऊपर है। जिठानी है, जिठानी की ढाल रह, बराबर नहीं है तू। मेरी सासू ना बने और ना बने मेरी दादा से। सासू तो अपना सै कोनी, बड्डी हूं ना तो सासू बराबर मैं ही सूं। अर वा इज्जत भी तन्ने देनी पड़ेगी। मैं कोना दूं सासू बराबर, तन्ने मैं अपनी बड्डी भाण भी ना मानती, तू सासू बराबर बनने की इज्जत कर रही है। चाल ले ना आड़े ते, देख औरा पड़्या और कुआड़ मूंजे ही जानती है ना। इतनी हवा में ना उड़े, ये पर जो फैला रही है ना, ये कट दीवार ना लाग्या करे। किस बात का घमंड दिखा रही है? दो पीसा का, जो अपने बाप के घर ते ल्याई है। हाँ, दिखा रही हूँ मैं अपने बाप के रुपया का घमंड। किसे का हो तो दिखाए ले, थारे बरगे नांगे बुच्चे के दिखा ले, जिनका घर की जगह घर नहीं, रुपये की जगह रुपये नहीं। तू ही बोलण जोगी के मेरे आगे? चाल जा ने। इतना गुरूर बढ़िया कोनी, उस परमात्मा ते डर ले, ठीक है? और रुपया तो एक दिन चला जाएगा, लेकिन परिवार अगर चला गया ना, तो बावड़ उल्टा नहीं आओगा। मन्ने कोना चाहिए। ईब ना चाहिए तन्ने। मन्ने बाद में भी ना चाहिए, मेरे ते ज्ञान मत दे, जा। एक बखत इसा होगा जब परिवार ए काम आओगा, अर रुपया धरा का धरा रह जाएगा। ठीक है, जा। बड्डी हूँ तेरे तै, तू छोटी मेरे तै, ज्यांते एक बात समझाऊंगी, असली धन परिवार होया करे, और पति परमेश्वर, उसकी पूजा कर लेगी ना, वो बढ़िया रहेगा। मेरी बात सुन, इस परिवार ने ना सर पे धर कर नाच ले, और वो मेरा पति परमेश्वर है ना, जा उसने भी तू ले जा, जा। मन्ने कोना जरूरत थारी किसे की भी। किसी है? मैं ठीक जिसी हूँ, मैं ठीक हूँ। कम से कम अपने खसम की तो बन जा। जब तू मेरे लोग की इतनी मेर लेण लाग रही है, तो फिर वो मेरा ना रहा, तेरे कुछ ना कुछ चलता होगा मेरे ब्याह से पहले। तो तेरे में किमे कमी होगी। ठीक है। ठीक है, जब वो किसी और धोरै जाता होगा तो। हाँ। और एक बात और, मेरे बेटे बराबर है, आज तो या बात कह दी है। दिखा तो मैंने तेरे बेटे बराबर है। इतनी गंदगी ना लेगा ये अपने मुंह में। ठीक है। ठीक है। जिसे तेरे लक्षण है ना, मन्ने दिखा है कितना अच्छा बेटा मानना है। हाँ, जा। बेकार। आ गई आड़े भाषण झाड़ने। बोलण का लखण नहीं, लत्ते पहनण का लखण नहीं, मन्ने सिखावे है ये। बेरा ना, दो आने के लिए आई पाछे तै हमने सबने गुलाम समझण लागी, किसे नै किमे थाप दिए कोनी, बेकार। के बड़बड़ाण लाग रही अपणा आप? सही बड़बड़ाऊं हूँ, जीणा हराम हो गया मेरा तो इस घर में। किसने कर दिया इसा? वा रिया, पाछे तै के रपिये ल्याई, के दहेज ल्याई, उसे के गुणगान गाई जा है। नू कह मेरी कमाई पर पड़न लाग रहे सारे के सारे, ना किमे काम करके देती। वो बेचारा गुल्लू भूखा तिसाया गया है, चा की घूंट कोनी बना के दी उसती। अरे वा बाळक सै, तेरा समझाण का फर्ज है, तू उसतै बड्डी तो होगी ना। तो मैं समझाणे गई थी उसने, उल्टी मेरे सिर पै आके खड़ी होगी वो तो। प्यार तै बोल, बाळक सै, प्यार तै मानेगी। तू समझा दे तेरी बुआ ने, जब मान ले तो तेरी। मैं क्यों समझाऊं? मैं समझाऊंगा? मैं जेठ लागूं हूँ, समझाण जोगी तू है। तू ए माथा तोड़ी बात करे, कुकर कर लेगी तेरे गेली। हाँ, तू भी मेरे में गलती काढ ले, मेरी ए कमी है सारी। तेरी है। अच्छाई की मूरत तो वाए है, वाए प्यारी लागे है। मन्ने क्यों प्यारी लागेगी? इब तू नू बता दे, तू उसका खसम सै अक मेरा है? खसम तो तेरा ए हूँ, फिर भी थोड़ा मोटा समझाण का फर्ज तेरा ही बणा है। वा ना मानती किसे ने भी, किम्मे भी ना थाप री। उल्टी नू और कह है, तन्ने गुल्लू की इतनी मेर क्यां तै आवै है, तेरा के रिश्ता है, बता के बोलूं इब मैं उसने? तू कोनी काम की, तू आड़े इतनी बोलण लाग रही, उसके आगे तो बोलेगी। वा नू कह्या करे, दूध आली की तो लात भी अच्छी। हाँ, वा पीसे आली होगी, वा चाहे छुरा घोंप दे थारे भीतरले में, तो भी वा अच्छी लागेगी। अर मैं असली बात कह दी तो भूंडी लागूं। उसने तो उड़ै माणस मार मार के राखे हैं, तू ए दूध की धुली है। मेरा माथा ना खा, चला जा आड़े तै। चला जा, किसे टाइम बोल ले, उसे टाइम टाट के पड़ा है। मैं टाट के कित पड़ूं हूँ, आगा का तो सारा काम करण लाग रही। काम तो करणा पड़ेगा, तू आड़े पूजण खातर कोनी ल्या राखी, थोड़ा बहुत कर लिया कर, के हाड़ बांगा हो तेरा? मैं तो सारी बांगी होगी। तेरा हो लिया मोटा दिमाग, उस गेली भोंक भोंक, अर किमे मेरे गेली। काम कर ले किमे, जा। खड़ी हो ले, के जूत खागी? मेरी तो इस घर में कदे किसी ने मानी ए कोनी, अर ना मानो, नुए दुखी पाओगे। देख कुकर बांगा मुंह करके गई। ये सिखाया के तेरे माँ बाप ने? हाय माँ। हाँ। यो गाळ में इतना पाणी खंडा रखा, अच्छी बात सै के? फिर के बात होगी, साफ सफाई ना करूं? अरे साफ सफाई तो कर ले, पर पाणी वाए बस 10-10 दिन में, 15-15 दिन में आवा, गर्मी का टेम सै यार। समझ गया ना? फिर कहिए करिए रे टैंकर आला धोरै फोन, थोड़ा सा देख के बरत्या कर। भाई, मन्ने यो सुगला काम सुहांदा कोन्या। पाणी 10 दिन की बजाय चाहे 20 दिन में आ जाओ, टैंकर मंगवा लेंगे। तेरे के भड़क हो रही है, तन्ने लेणा है? टैंकर 1000 रुपया में आवा, अर यो फ्री का पाणी आवा, दो बाल्टियां में सारा धो जे रे। यो खाल उड़ै ती जा रहा रामफल आला घर ती। रहण दे कंजूस, फिर जाण दे, दुनिया धोवै सै, मन्ने न्यारा खंडा रख्या है। बस, माछरां का घर बना दिया तन्ने। मैं बणाऊं माछरां का घर? घणा ना बोल्या कर, ना पिटेगा बहुत ही। या तेरा घर शीशा का कोनी ले, शीशा का सुथरे ढाल धो दियो। बणा के दे दिया होगा। तन्ने देखूंगी कौन सा शीश महल बणावेगा। देश के माँ बाप बणावां हम। कम बोल्या करे। दिखा दूंगा दो दिन पाछे फिर सीटी मार दिया टंकी। ठीक सै। पाणी का टोपा कोनी आवा यार। मारण दे। भी तरसेगी। मारण दे, बकवास ना करे। अर मेरी बात सुण। हाँ। वो बेबे का जाए कई दिन हो गए, जा आ ना तू एक बै। हे राम, पाछले महीने जाके आया था, कई दिन नहीं, साल दो साल हो गए। बात साल दो साल की कोनी बेटा, कई दिन हो गए छोरी ने गई ने, कम तै कम मरी जिंदी का बेरा तो ले ले। रोजाना फोन पे बात हो जाए हमार, धोरै जाए पाछे कौन सा खून फालतू हो जाएगा? राजी खुशी फोनां पे बतला लिया। हाँ, तेरा मुंह बहम हो रहा हम, अर मन्ने टेम कोनी, के एक बै कह ले, के दो बै कह ले। भाई, तन्ने तो छोरी की चिंता सै कोनी, अर मेरा उठ रहा है जी, मैं तो उसने फोन करके बुला लूंगी, और के करूंगी, तू तो ना जावे। माँ, तन्ने अपणे ही चलाणी ठीक सै, किसे की मानना हाथ कोनी, नू देखे कोनी, भूंडा भी लाग रोजाना आदमी आंदा जांदा, पर ना, यो काम तो करके रहूंगी। तेरा बरगा भाई बांध ली तो बांधेगी। तेरा बरगा भाई सबको हो जा ना, तो छोरियां की कोई कदर कोन्या। ठीक सै, फालतू बोलण की जरूरत ना मेरी छोरी ती, ना बता दूंगी तन्ने, तेरी कमाई ना खांदी वा। बाबू। हाँ बेटी। किमे काम था आपते। बोल। एक बात करनी थी। हाँ बोल, बेझिझक बोल, के काम है? बेझिझक तो के बोलूं, बस नू भी सोचूं कह दूं और फिर घर की इज्जत करना देख कर बताण ने भी जी ना करता। इसी के बात होगी? बाबू, मैं कति घणी दुखी हो रही हूँ और मन्ने तम न्यारी कर दो। न्यारी कर दियां? हाँ। ये किस तै न्यारी होगी तू? दो भाई सै, अर तम बाळां की ढाळ नू रहो हो। क्या दिक्कत होगी तो मन्ने बता। हाँ बाबू, या तो बात है, मैं तो बाळां की ढाळ रहूं हूँ, वा तो मन्ने अपनी बाहण ना मानती ना। नून तो वा सिर पर चढ़ी रह है, और नून तो थारा बेटा सिर होया रह है। मेरा नहीं लगता कि एक मिनट भी जी इस घर में। बेटी, तू चिंता ना करे, मैं मधु ने समझा दूंगा, आगे तेरे ते किम्मे नहीं कहवैगी। अर नू न्यारी होगी, इसमें कोई फायदा कोनी। खर्चे कितने बढ़ जाएंगे घर में, दो चूल्हे जलेंगे, दो जगह रोटी पुएगी। दो आने बचाण का टेम है तेरा, ना कि बहकण का। अरे छोटी मोटी बात हर घर में हो है। बाबू, मैं तमने नू ना कहती कि मैं इसे घर में न्यारी होऊंगी। मैं लेकर गुल्लू ने अर भ्याणी शिफ्ट हो जाऊंगी, मैं आड़े ना रहूं। क्यों याड़े रहूंगी, वा फेर देख देख के ना बड़बड़ाए जागी। अर मैं शुरू ते शांति में रही हूँ, मन्ने कत्ती कलेश अच्छा नहीं लागता घर में, ना म्हारे घरां होण था। छोटी छोटी बातां पे जुकर या तू मैं तू मैं राखे है। बेटी, तेरा बाप मेरा यार है और मन्ने वादा करा था उसते, जब तन्ने इस घर में ब्याह के ल्याया था, तन्ने अपने पलकां नीचे रखूंगा, इतनी की भी दुखी कोनी होण दूं। तो इब तू नू कह मैं दूर चली जाऊंगी। तो बाबू, कती दूर थोड़ी जाऊं हूँ, तम आंदे रह्या करियो हफ्ते में एक आधी बै। मैं तमने थोड़ी किमे कहूँ हूँ। अर रहगी दुखी होण की, दुखी तो मैं ही फिलहाल हो रही हूँ। मन्ने न्यारी ए कर दोगे तो फिर मेरा दुख क्या बात का? तेरे यो खामखाई का बहम है, ये छोटी मोटी बात हर जगह हो है। एक काम करिए, सांझ ने छोरे भी आ जाएंगे और थाम भी बैठ जियो, जो थारा मन मुटाव है ना, मैं सारा खत्म करवा दूंगा। और थाम बाणा ही डाल रही होता हूँ। देख बाबू, मेरा तो जी करता नहीं साझे में रहण का, बाकी थारी मर्जी है, जब तुम कहोगे तो एक बार थारे कहे ते बैठ के देख भी लेंगे ना। मेरी पार पड़े कोन्या साझे में। आज नहीं तो चार दिन पाछे ये भांडे न्यारे होणे हैं। बाकी आपकी इच्छा है, आप राजी खुशी करके दोगे, कलेश करवा के करोगे, वो आपकी मर्जी। कोई बात ना बेटी, तू आराम कर ले, टेंशन ना ले, सोचूंगा मैं इस बारे में। ठीक है बाबू। रिया, एक बार सोच ले, मैं बिना बताए रहूं घर ते। के सोच लूं मैं, मन्ने बता दे। जब ये मन्ने जीता मार देंगे, जब सोचूंगी के? तन्ने कोना दिखता के कर रहे हैं मेरी गेल्यां? नू इनकी छुट्टी हो रही है, जीता मार देंगे? छुट्टी हो रही है इनकी, तो तमने ब्याह ही सा। म्हारे कती हाथ अटक गए के? अटके रहे हैं खाली। मेरे नाम के, थारे नाम के सच्चे। सुने, इब तन्ने मैं ले चलूंगा, ओड़े माँ रोले करेगी, ठीक सै? अर नू बता, छोटी मोटी कास किसके कोनी होंदी? वो ताऊ रामफल के देख ले, रोजाना माची रह कैसे, वो भाभी तो किते ना जांदी। भाभी कोना जाती होगी, भाभी का पीहर कोना, ज्यादा ना जाती। मेरे सब कुछ है जगह सर। पीहर क्यां तै कोनी? के है उसका पीहर? माँ उसकी मर गई, बाप उसका मर गया, भाई भाभी उसने बुलाते ना, किसके जाके बड़ेगी वा? ए बावली, कोई बात कोनी, थोड़ी सी सहन तू भी कर ले, ठीक सै? मेरे पे ना हो। ये ठाडू वाला अपना कमरा में आके लेट जावे। कमरा का तो रोला मच रहा है। कमरा में आके लेट जाऊं, इससे बात करते कोरोना लाग रहा है, क्या लोग पूजा है। कोई बात ना दिखती ना बीमार है। देख, तू मेरी मान ले, मैं तन्ने ले जांदा कोनी। खामखाई याड़े भी नू कहेंगे बहू रूस के गई, ओड़े नू कहेंगे छोरी रूस के आ रही है, दोनों ढाल ते बेइज्जती है। ना, दुख लाग रहा हो तो छोरी ने लेके ना जाओ, उड़े छोड़ दो मरण खातर। कौन से हवे चार लोग, मैं तो लेता एक बार पकड़ के ने। दोनों बता, दुख तन्ने किस चीज का? किस चीज का? म्हारी तरफ तै हो, वा बता दे। तन्ने फोन करया जब ये मैं आ गया, काम छोड़ के, माँ ती भी कोनी बता के रहा। बाहर की बार अड्डा बताया। तू आड़े भाषण दे जागा, चलेगा? बेबे, एक बार फिर कहूँ। मैं कोना, मन्ने कोना सुननी। तू रहने दे बेबे, अगला गेड़ा चालनी है। मैं तो इब्बे जाऊँ। ए बावली, फिर आ जाऊंगा तन्ने दो चार दिन में लेने। तेरा तो घणा जी करा है। हो रहे हैं दो चार दिन, मन्ने सांझ ने क्यों बुलाया तू? तन्ने देखी कोनी एक बार पंचायत में मन्ने के के कहण लाग रही थी, इतनी सुनाई बात से मैं रहूंगी के? बेबे, कोई बात नहीं। अच्छा, कोई बात कोनी। घर गृहस्थी में वे चल लेंगे। और ये घर गृहस्थी। ये घर में चार बर्तन होंगे ना, तो खुड़कावेंगे, को तेज अर को मंदा। वह बोले, तू अपना चुप रह लिया करे, रोला मिट जेगा। या बात तू मन्ने कहण लाग रहा, एक बार उन्ने भी समझा दे, कितनी चुप रहूं। ठीक है, मान गई मैं तेरी बात, वा बड्डी है, वा बड्डी होने को कोई भी फर्ज ना निभा रही। जब वा बोले है ना तो मैं चुप रहूं, लेकिन जब मैं बोलूं ना बराबर की लड़े है, हाथ ठाण बाजा वा मेरे ऊपर। ए, कोई बात कोनी, मैं उसने भी समझा दूंगा, ठीक सै? मन्ने समझाया समझी कोना चाहिए, मन्ने बैग पैक कर दिया है। न्यू कर, खड़ा हो, पर ये तक ठाको रहना कर दिया और मैं एक जान मार दूंगी। मन्ने घणा बोझ ठाणा पड़ा। ये जोड़े हाथ, क्यों मेरी बेइज्जती करवावे है? यार आना भी दूर करो जेगा। छोटा है, छोटे ही डाले लिया। बड़ा ज्ञान मन्ने दे, मारूंगी उल्टे हाथ का लो तो। मैं तो ले जांदा कोनी, मेरे जाए पाछे बेशक आ जी, देख। तेरे पाछे पाछे आऊंगी। बेशक आ जाइए, मन्ने मेरी बेइज्जती कोनी करवाणी। बस, बस, बस। कोई काम कर। एक भाई था, जो है ससुरा निकम्मा है। माँ चली जाए, मन्ने ये रखना नहीं, मैं तो किराया भाड़ा। रिया, बेटी ना बटेऊ आया, तू एकली क्यूकर आगी न्यू? घाल्या तो ना करे वो? एकली ना आऊं तो माँ और के करूं, मर जाऊं के उड़े मैं उनके बीच में? इसी के बात होगी, बताओगी मन्ने किमे? आए माँ, तन्ने के बेरा कोन्या अक मेरे पेट में बालक है। डॉक्टर ने मेरे ते बेड रेस्ट दे रख्या है, अर वे डांगरां की ढाल काम करवावें मेरे पे। जे किमे ऊक चूक होगी, मैं क्यां जाके लागूंगी? ये तो कितन छान मुद्दी मार दी, यो तो बहाना है। जिसा पहली काम करया करती, इसा ही करती होगी। मेरी गेल ना फालतू माथा मारने की जरूरत ना है, ना तो तन्ने पहला सुहाण होई और ना तन्ने ईब मेरी। सुहाण अगले ने भी कोनी आवे, ठाली बैठ के कोई कोनी खुआवे। अरे तेरे आगे तो ठा के खाऊं, के कर रहा बकवास है? बस। मारूंगी रैपटा खींच के उल्टे हाथ का। ये चुप रह। छोटा है, छोटे ही ढाल रहा कर। दादा बन रहा है मेरा। बहुते बोला छोरी। समझा ले माँ फेर इसने। माँ, या जबान है ना, जब ये उड़ै पैर कोनी पड़ी, जब ये आड़ै आ रही है। भाई कलेश ना करे। आई है छोरी ने सांस ले लेण दे, शर्म तो उन्हें भी आणी चाहिए। बालक सै पेट में, थोड़ा मोटा आराम कर ले तो किमे खांसी आओ, उनका काम कर ले तो। घणी उम्र ना भरे, ठीक सै। तन्ने तेरी का कोनी बेरा के, चप्पर चप्पर बोली जा, उल्टे जवाब देना नहीं। कौन ओटेगा? तू ओट लेगी, मैं ओट लूंगा, ठीक सै। तन्ने बेरा सै या स्यामी बोले सै के ना बोले सै? इब्बे बोलना नहीं, उड़ै कसर छोड़ेगी के? के बोल दिया मन्ने? चुप रहोगा कि पिट के जागा? ये बस। माँ, इसका वो काम है, बोले बिटोड़े के मुंह में तो गोसे लग रहे। कोई बात ना। शकल भूंडी है तो बात तो सुथरी कर लिया कर कदे तै। रह जा बेबे, आगी ना तू, इब को दिन रह जाइए। बटेऊ आओगा जब उससे तो बात कर लूंगी मैं तो। के बेरा कौन सा की गलती है, हमने बेरा तो कोन्या। 6 महीने बैठाओगी के? भेज दे। चुप रह ले। यार, नेड़ो सिपड़ा से ना, तेरी बेबे फेर आएगी। ठीक। ये फेर आएगी। चुप रह जा, ना रुक्के मारे। क्यों जुलूस काढ़े सै, चली जागी। जुलूस मैं काढ दूंगा। आ जाएगा बटेऊ भी, के भेज भी एक ना माँ, एक बात मेरे दाऊ समझ में आ गई। यो ब्याह ते पहले ऐसा, जे काल ने इसका प्रथा कर दिया और तेरा किमे हो गया, तू मर गई, मेरा तो पीहर खत्म है। मन्ने तो बाड़े कोन्या। तू तो राजी है, वो है नहीं। इसे से भाई हो जा तो वे जा खत्म। जा माड़ी चाय बना दे छोरी खातर। वाह, मैं अच्छा सोचूं इसका, बुरा कोनी सोचता। ठीक सै। मन्ने भी भुंडी कोनी लाई दिया। हाँ, स्याणा बेटा मैं। पर न्यू मत। खड़ा हो ले। रोजाना तमाशे दिखाने आना। खड़ा। गलते है। चाय प्या दे, चल। चाय बना दे, जा। नू तो है कोन्या, पानी पूनी दे दूं, चा चू दे दूं, इतनी दूर तै आई, हाथ संग कोन्या। कोई बात ना बेटी, माड़ी मोटी तू भी हलीमी करया कर, जमा ए ना सर पर चढ़या कर, बालक सै यो भी। के हो गया, कह दी तो। अरे माँ, मेरा बीपी की दिक्कत रहे, चाह ना तो नाट जा, कॉफी मंगवा दे एक। कॉफी बना दिए रे, और का ठंडा ले दे इसने। ना, ठंडा ना आराम कर ले तू। ठीक है। लेट जा। आ जाएगा बटेऊ, चली जाएगी अपना। थोड़ा दिमाग ठंडा हो जाएगा तेरा भी। देखो जी, इब तो मैं मेरी छोरी ना घालती हूँ। हक तो कोनी बनता सुसरा के गेला जाण का, पर के करूँ, आप आगे। के बात करो जी, मेरी बेटी बरगी है। वा तो सही, मेरी बेटी तो मन्ने समझा दी, उन्ने भी समझा दियो, और वो मधु ने कह दियो, घणे फालतू एड़े ना मारो छोरी का गेला। मौसा बेरा के है, लोग बात मारण लाग जे हैं, चगण लाग जे हैं। अरे, छोरी का सुसरा रहा था, उसका गेली खंदा दी, बटेऊ कोनी आया, के बात होगी, के जवाब देवां? तो हमने कह तो दी, पर एक बताऊं मौसा, म्हारी छोरी है ना, इसने भी थोड़ा बहुत समझा करो, गलती हो तो धमका दो। हम न्यू कोनी कहवां, क्यां तै धमका दी, थारा आला ने भी तम कंट्रोल करो, ठीक है, एक हाथ तै ताड़ी कोनी बाजे। बेटा, उस दिन या मानी कोनी, मन्ने खूब समझाई थी, किम्मे कोनी धरया बेटी इन बातां में, बोली मैं तो म्हारा घरां जाऊंगी। तो जी के करे, मन्ने भी न्यू सोच ली, मखा ले आगी कोई बात ना, बालक सै, गरम दिमाग हो रहा था, बड्डे स्याणे सो घर में, आपने बेरा सै, आप ही हो समझाणी है, जब मेरी समझण होती तो इस घर ने पटने कोना देर। अरे आए, तने मौसा नाटे था, अरे तने इसकी बात कोनी मानी, ऊपर को होगा क्या आगी, अच्छी बात थी के? बात सुन ले बेटी, बहुत बढ़िया घर मिल रहा तने, देख देवता बरगा तेरा सुसरा। बाप सै आखर में यो तेरा। ठीक है। इसती उल्टे बोलेगी तो न्यू सोच ले पाप का भागी होगी। मेरे ते उल्टी कोन बोली भाई, मेरे ते उल्टी कोन। उसका मेरे घर में आगी ना, तो पंजा ना काट, अपना घर बसा ले जाकर, जा। राजी खुशी आ सोवे, कुआड़ खुले पाओगे, रूस के आगी ना, सांकळ नहीं खोलूंगा भीतर की। तेरा भाई का दिमाग का, मैं कितने एक दिन बैठी रहूंगी? कोई बात कोनी जी, बालक सै म्हारे, गलती कर दिया करे, मन जाया करे। ना जी, इतनी बड़ी भी गलती ना होया करे बालक की। अब जो नाटर फिर ऊपर को होगा ही क्या? कोई बात के नहीं। बात मन्ने बुला लेंदी उड़ा। आजा बेटी। अरे मौसा, जा, जा। जे किमे उलाहना हो ना, तो तम अपने वही बात धमका दियो और कर दियो। उल्टा बोला बेशक पीट दियो। हाँ, म्हारे तरफ तो उलाहना नहीं आओगा। किम्मे बात कोनी सी। चल मौसा, आजा, बैठा के आऊंगा साधन में, आजा। आए मधु, घर में रोज की कलह अच्छी कोनी होंदी। तेरी सासू कोनी, मन्ने नू दुखी करोगे के? बाबू, दुखी करण की बात कोनी, अर ना मैं कलह कर दी। इब एकाधा काम उसती कह दूं हूँ, सीधी नाट दे मुंह पे। नू कह दे, करूँ बेबे थोड़ी देर में, ना आंदा तो मेरे पे पूछ ले, मैं बता दूंगी, सिखा दूंगी। पर अगली के मन में कोनी अक मैं घर की जिम्मेवारी ने समझूं। तो बेटी, घर की बहू, बड़ी बहू का यो फर्ज हो है कि घर संभालना। बाबू, मैं तो पूरी कोशिश कर रही हूँ अर बहुत हद तक सहन भी कर रही हूँ, पर कई बार हो जा है, बर्दाश्त कोनी होंदा यो सब। चल, काम की भी देखी जा, काम भी मैं कर ल्यूँ, कोई दिक्कत कोनी। काम करण तै कोई इंसान छोटा बड़ा ना होंदा अर ना माड़ा होंदा। इब तड़के बात आओ कोई भी भाई, नू कहंगे, वा तो छोटी है, बड़ी तो तू है ना। अरे मेरे तन्ने खाणी पड़ेगी बेटी। बाबू, थम कहो मैं बड़ी हूँ, लेकिन अगली तो मन्ने कुछ भी ना मानदी, मिनटां में मेरा मान मार दे है। कह दे, मेरी सासू बनण की कोशिश ना कर, बराबरणी है तो बराबरणी ए रह। ये जवाब दे है। ये बता के करूं? बेटी, मैं नू चाहूं था मेरे जिंदा जी यो घर ना टूटे, फेर ये बात बना कोनी। चाहूं तो मैं भी नुए हूँ, ना टूटे। माँ का सपना था पूरा परिवार एक बनकर रहे। एक बात बताओ बाबू, के अपना घर उनकी कमाई ते चाले है, जो सारी हाण वा इसे बात के ताने मारी जा? तो बेटी, या बात तन्ने समझाण की कोशिश करूँ हूँ। जिसका जिसा दिमाग हो ना, उसी ये बात करेगा। तू समझदार है, संभाल सके सारी परिस्थितियां ने, अर पहला भी संभाली है तन्ने। मेरे तो आड़े आगी बाबू, बड्डी होगी, अर इसे बात का वा नाजायज फायदा ठा रही है। ठीक सै बेटी, नू कहा करे, समझदार चुप रहा करे, अर सबकी सुन लिया करे, अर के गुमड़े लिकड़े हैं इन बातां में। ठीक सै बाबू। बढ़िया बढ़िया ए कुहावैगी, अर घटिया घटिया ए। ठीक है बाबू, ध्यान रखूंगी आगे तो। हाँ, किमे बोले तू चुप रह जाया कर, अर कह दे, बेबे मैं कर लूंगी काम। काम करण तै कोई माड़ा भी कोनी होया। कितने एक दिन कूद लेगी यार। ठीक सै बाबू। रिया, आए। हाँ। मैं नू कहूँ थी। के? आज तो एक काम कर दे मेरा कह्योड़ा। बोल। वो मेरे कमर में दर्द हो रहा था अर बोझ ठाणा कोनी मन्ने। हेल तो मैं भर के धर आई गोबर की, तू गेर आ नै एक पे। एक बात बता मन्ने, तू नौकरानी ला रही है? आई, इसमें नौकरानी वाली कौन सी बात है? मैं नौकरानी हूँ जो मैं करूँ काम? आई, तन्ने तो आदत है बेबे, तू तो गांव की है, मैं तो शहर की हूँ, मन्ने आदत कोनी है गोबर गाबर गेरण की, मेरे तो डॉक्टर नाट रहा है। डॉक्टर क्यां तै नाट गया? के परहेज सै तेरे? तन्ने कोना बेरा, मेरा पेट में बालक अर मेरा बेड रेस्ट दे रखा है। इब तू बताओगी जब तो बेरा लागेगा। साबत घर में ढिंढोरा पिट रहा, तू नू कह मन्ने बताओगी जब तो बेरा लागेगा। नू कह दे ना, रात सुहाण कोन्या है, मेरा बालक होण लाग रही। ना, इसी कोई बात कोनी, मन्ने तो बहुत खुशी हुई। अर मन्ने ना बेरा था तेरे परहेज दे राखे हैं, ना मैं क्यां नै कहूंगी तेरे तै। एक काम कर ले तो, रसोई में बर्तन पड़े सिंक में, वे मांज दे, मैं ले दुखी सुखी होकर गेर आऊंगी गोबर तो। मेरे माथे पे किमे लिख रखा है के? अक तमने मैं शकल तै पागल लागूं? कदे तो नू कह पहला गोबर गेर आ, कदे नू कह बर्तन मांज ले, मैं कोना करूँ कुछ भी। ठीक है, अर ना मैं थारी नौकर लाग रही, जाके कर लो अपना काम। आए, तू सारी हाण ताती तावली क्यों ही रहा करे? कदे तो बावली सीधा माथे बात कर लिया कर, मैं के तेरी दुश्मन हूँ? तू सीधे माथे बात करने की कह है, मेरा तो उल्टा माथे तेरे ते माथा लागण नै जी ना करता, तू क्यों आके बोल्या करे मेरे ते? अर तू जा नै। बावली, दो जणी हां देराणी जेठाणी घर में, सासू अपणा ना, आपसरी में आपां ए नहीं बतलावांगी तो कौन बतलावेगा? बता तू एक बार। मेरी बात सुन, मेरी गेल ना तो तन्ने बोलण की जरूरत, ना मेरे ते काम बताण की जरूरत, अर ना मैं थारे बाप की नौकर। जाके अपना काम आप कर लो। मैं नौकर हूँ बेबे। मन्ने कोना बेरा ना, मैं करूंगी थारे सारे काम। हाँ, जा तू। चाहे मेरी आसंग हो चाहे ना हो। अर एक बात और, तू ये कह ना तेरे पेट में बालक सै, तो प्यार तै रहा कर, आराम तै बोल्या कर। तो मन्ने प्यार तै रहण दिया करो। जिसा तू व्यवहार करेगी ना, उसा ए टाबर होगा। ठीक है। ठीक है? ठीक है। तो मन्ने ना शांति तै जी लेण दो इस घर में, मन्ने प्यार तै रह लेण दो। तो बेबे, गोली तो तेरे कोई ना मारता। गोली मारण तै ही हुंदा काम है थारा, नू कर ले, नू कर ले, जब 15 बार बता ली। 24 घंटे इस कमरे में पड़ी रह, बाहर लिकड़ के हांड लिया कर, ताजा हवा खाया कर, तेरे खातर भी बढ़िया रहेगी, तेरे बालक खातर भी। मैं तो चली जाऊंगी। भड़क मतना दे मेरे। मन्ने बेरा, मन्ने कुकर अपना बालक जामना है, कुकर पेट में पालना है, कुकर पैदा होए पाछे पालना है। तू मेरी दादी मतना बने, समझ गई? हर एक बात की नॉलेज है मन्नै, ब्याही थ्याई हूँ मैं। दादी की जरूरत तन्नै इब कोनी, पर जब यो इस दुनिया में आ जाएगा ना, जब तन्नै दादी अपने आप याद आ जाएगी। या नौबत ना आवे कदे भी, अर मेरे जीते जी तक कती भी ना आवे, क्योंकि मैं तेरे भरोसे रहण आली हूँ कोन्या। मैं तो अपना जापा अपने पीहर करवाऊंगी बावली, क्या न खाई तू। अक मैं तेरे आगे नाक रगड़ूंगी, अक बेबे तू मेरा नू कर दे ना, ये जोड़े हाथ। सच में बहुत घमंड है ना तू, अर मन्नै डर इस बात का है, तेरा यो घमंड जिस दिन चूर चूर होगा, उस दिन तन्नै कौन संभालेगा? मन्नै संभालणी बहुत है, जा तू। चल, सोणा भी मन्नै, मेकअप तारण आई थी मैं। रह सारी हाण। हाँ, सोऊंगी फिर। तू ना सो सकती, जा तो बड़बड़ावैगी। देख देख जले जागी, बेन किसी है। एक बात बता ताऊ, तन्नै जम्मा ए शर्म नहीं आती? तू मेरे धोरै सिगरेट पीण आ ज्या। अरे भाई, तमाकू खत्म हो रहा था, जिद एक घूंट मारण आ गया मैं तो। रहण दे, स्वाद ना ले, रोज तमाकू का बहाना मार दे, ले आया कर, खरीद्या कर। अरे कदे एक आधी बार बूढ़े बडेरे नै प्या दियो यार, थारे के फर्क पड़ै है के? तो मैं के नाटू हूँ? तू हमेशा सिगरेट पियो है, कोई मेरे भी जी म्ह आ जाए, एक आधी घूंट मार लियो। तू होका पी के कोन जांदा भाई उड़ै? आ ताऊ, मैं तो मजाक करूँ, ले पी। एक बात पूछणी थी ताऊ। थारे घर में के लफड़ा चाल रहा है? या बहू जा है, फेर उल्टी आ जा है। के बात, इसने घर कोनी बसाणा है? बेटा, एक तन्नै बात पूछ ली, हाथ पां भी जोड़ लिए, खूब समझा ली, मानदी कोनी, बड़ली बहू के पीछे पड़ रही है। देख वो आगे आगे तो काम करे सारा घर का, अर बेचारी तै जिस तरह कहो ना उस तरह मान जा है। माँ बेटी तन्नै कोनी बोलना, वा फिर भी चुप रहेगी। वा तो बात सै, या थारै बड़ली बहू है ना, या सूधी बहुत सै, या काम भी कर ले है, सुणे भी सारे की। सारे की सुण भी ले है, अर फिर भी उसने तासे रखा है। बेटा, ये भले घर की बहू है ना, बेचारी खानदानी घर की है, सारी सोचे है, उरले घर की भी, उसकी भी। तेरे ते मैं पहले नाट्या करता ना, मैं ताऊ अमीर घर की ना ल्यावे, तै भी जद नू बोल्या ना यार, मेरे दोस्त की छोरी है, कोई दिक्कत कोनी, बढ़िया चला देगी घर नै। भाई, उसने मेरे ते खूब आड़े खाए, बोला, भाई, तेरे घर की बहू बना। के करूं, मैं फंस गया था बीच में। देख तो मैंने पहले ही रखी थी, मखा भाई सुधर जाएगी ब्याह पाछे, गुस्सैल तो शुरू की है या। फिर ये सुधर गई, के काढ़्या? ये वो दोस्त तो वादा कर दिया था भाई, वो भगवान ने प्यारा हो गया, ये किस ती उलाहना दूं मैं? उलाहने दे रखे हैं, ये भुगते जाओ इसने। नू है भाई, टेम इसी चीज हो, के बेरा क्यां ने सुधार दे। या तो सही ताऊ। के बेरा या भी सुधर जा। सुधर जा। एक तो जिद्दी ला रही बस, न्यारी हो, न्यारी हो, के काढ़ेगी न्यारी होके बेरा कोनी। और फिर किस तै होगी न्यारी? अरे किसी ने तो नू कही है कि घर में दो बर्तन होंगे खुड़केंगे, लेकिन कम खुड़का लो, नू थोड़ी है एक बार ने बेरा पाट जाए सारी बातां का। अरे इतनी चंट भी कोनी, एक जिद्दी और ला रही है, बोली बहन ही रहूंगी। इतना ज्ञान कोनी, 2 मिनट बुला ले जाएगा कोई ना कोई। अरे बुला ले जाएगा बहनी, तन्नै बेरा है कितना बड़ा शहर सै। ज्ञान कोनी, मानती कोनी, एक ही जिद्दी लाई बैठी है बस। खामखा खर्चे कौन पाड़ेगा उड़ै के? इब खर्चे भी देखे जा, मन्नै कोई भाई न्यारी हो जा, ना मान, आड़ै रह, म्हारी आंख्यां आगे तो रहेगी। सही सै ताऊ। बेटा, मेरी जान मर में आएगी जमा। फिर भी इनका घर क्यां ने बुला के एक बार बात कर ले। कर ली मैं, इसका घर ना चाहे, इसकी माँ ने भी खूब धमकाई, इसके भाई ने भी खूब धमकाई, बोली कोनी बोलूंगी। फिर वो एक चलत्तर शुरू कर दिए कि रोज रोज तो भाई रिश्तेदार परेशान कोन करे जा। देख ले भी ताऊ, मेरा समझाने का फर्ज था। ठीक सै, ठीक सै। लाग रहे हैं कोशिश में, के बेरा सद्बुद्धि आए जा इसने। चालूं, धारा टेम हो रहा, काढूंगा। ठीक सै ताऊ। देख के भले आदमी है, और कुकर बिरान माटी कर राखी एक बहू ने। आजकल कोई किसे का कोनी, सही कही किसी ने। संदीप, अपनी भाण ने समझा ले भाई, जद हम सारे सीर में रहना चाहवां हां, तो इसका के दिक्कत सै? नकटा आदमी जी, कितना समझा लो जी, वो मान्या कोनी करे, वो अपनी अपनी चलावा, वो काम इसने कर रख्या है। परिवार ने बांध के राख्या करे, पर या तो बिखेरण पै तुल रही सै। तो फिर तम मेरे क्यों पाछे लाग रहे हो? जब मैंने कह दी मैंने ना रहना सीर में, मैं तो न्यारी रहूंगी। अर यो कौन सा मेरे ऊपर वकील लाग रहा है? अपनी मर्जी की मालिक हूँ मैं। सुन लिया भाई, या तमने भी किम्मे ना थाप दी। तो बेटी, इस घर में कमी के है? बाबू, कमी किम्मे कोन्या, मन्ने सीर में रहना कोन्या। कमी किम्मे कोन तो क्यों होना न्यारा? कोन्या रहना मन्ने इसकी गेल्या। क्यों, बुटके भरे या तेरे? हाँ, भरे है। सारी हाण इसके गुणगान गाए जाओ तम। एक बार भी पूछो हो मेरे मन में के है? के है तेरे मन में? तेरे मन में सारी बकवास बात सै। सुन लो बाबू। बेटी, मैं तो सुन ले रहा हूँ, कै दिन हो गए। एक बर बता ली, मन्नै तेरा बाप तै वादा करया था कि तेरी बेटी नै बहुत अच्छी ढाल रखूंगा। बाबू, तम हाथ ना जोड़ो, हाथ मैं जोड़ू हूँ, ठीक है? मन्नै सीर में रहना कोनी इतना, मेरा बाबू मन्नै कमा के दे के जा रहा है, मेरे नाम करके जा रहा है, मैं एकली रह सकूँ अपने खसम नै लेके नै। संदीप। और ना लखाइए, के कह है, मेरा बाप दे के जा रहा है और मैं एकली कर सकूँ यो काम है। बाप का चक्करां में ना रहिए बावली, ठीक सै? अब तू हड़पना चाहता हो सारी जमीन? बात सुन कान खोल के, ओड़ै की ओड़ै तेरी नजर रह जाएगी। धरती में थे आपां, और 10 लाख रुपये जो कर्जा था ना, वो मौसा नै दिया था, ठीक सै? घर गहना टेक रख्या था नी, तो आज झुग्गियां में रहंदी पावै, और सिर्फ इनकी वजह तै आज मकान में हाँ। बाबू। अर तू आज ये बोलणी मारण लाग रही है, किसे नै किमे समझ रही नी। यो घमंड ना किसे का कोनी रहा, टूट्या करै। बाबू, इतनी बड़ी बात थी अर थमनै म्हारे तै लकोई, या जलील करती रही आपां नै, अर थम चुपचाप सुणते रहे, क्यां तै बाबू? क्यूकर बता देंदा बेटी, मेरे यार तै मन्नै वादा करया था कि तेरी बेटी तै कदे सच्चाई नहीं बताऊंगा, ताकि उसका दुख हो। पर इस बेटी नै थारी यारी दोस्ती राखी तो कोन्या बाबू। इब बोल, है किमे जवाब तेरे धोरै? इसे आदमी कित्ते कोनी पावां, ये तो गऊ बरगे सै। इनका कर्ज ना सब उम्र कोनी उतरा अपणे पै, इतना कर गए अपणे खातर। इसे चीज का घमंड दिखाया करदी तू, अक मैं अमीर घर तै हूँ, अमीर घर तै हूँ। इब आगी सच्चाई सै। कितना अमीर घर था, खाण नै रोटी कोनी पाई थी टेम पै। वो तो सिर्फ भगवान नै ये मिलवा दिए, म्हारे सुख तै दो दिन कट रहे हैं। संदीप, बस और जलील ना करो मन्नै, मन्नै इस बात का बेरा कोना था। जलील तो तन्नै कर राखे थे सारा कुणबा। मेरी आंख्यां पट्टी बंध रही थी तो मैं कहण लाग रही। तो बेटी, या बात साइड कर द्यां, कोई किसे की मदद ना करदा हो। बाबू अर मधु, मन्नै माफ कर दो, मेरे पै बहुत बड़ी गलती हुई है। मैं तन्नै भी उल्टा सीधा बोल गई। अर बाबू, मन्नै आपकी भी कोई लाज नहीं राखी। तो बेटी, यो परिवार इसे लिए हो है, एक दूसरे का साथ। काल नै तू बीमार हो जा, किमे तकलीफ हो जा, अर घर नै कोई ना हो, कौन संभाले तन्नै? इस वजह तै कोनी भेजते ना। तो मधु भी कोनी तेरे तै किमे न्यू कोनी कहंदी, या तेरी केयर करे है कि वा छोटी भाण जिसी है। किसे नै भुंडी कोनी लागदी तू, ठीक सै? बाबू, मैं तो कह्या करदा, बालक बुद्धि है, कोई ना, कर द्यो माफ। मन्नै तो माफ कर रखी है बेटा। तू तो माफ कर देगी, लेकिन मैं इसनै कदे माफ ना करूं, क्योंकि या मन्नै मेरे राम बरगा भाई अर सीता बरगी भाभी तै दूर करणा चाहवै थी। तू कौन है इसनै ना माफ करणिया? जब हम इसकी गलती नै गलती नहीं मानदे, नादानी थी। ठीक है बेटा, ये तो भाण भाण है अर भाण भाण ही रहूंगी। मधु, मन्नै तो न्यू सोची थी, अक तू मन्नै साबत उम्र भी माफ ना करे। नहीं, मेरी छोटी। टेंशन ना ले। कोई बात।